वन में दूगो लड़का मामा गाँव। अब बताओ संजोग ई क्वेश्चन बात एक कहू बेटा आँखी के सोझा ना, आँखी के सोझा ना भरत जी के बुलावल गई, भरत जी के बुलावल गई। जब उनका पता चलल कि मैं सब हमरा महतारी के कई प्रेरणा बा, अपना माई के जब ना कहे के तवन भरत जी कहले कि न ते माई न ते कसाई बड़ रे, ते कैसन गाय बड़े जी अपने बछरू के चबा गइले। वशिष्ठ बाबा कहले कि भरत सुनहु भरत भावी प्रबल बिलखी कहे मुनिनाथ, हानि लाभ जीवन मरण जस अपजस विधि, छो चीज मनुष्य के हाथ के चीज ना है। काका हानि लाभ जीवन मरण कैले बड़ा बिजनेस घटे लग जाए, लाभो हो सकता आ जीवन मरण ए जैसा चल तले कपार पर दाढ़ी गिर जे मर जेबो, सांप काट दी मर जेबो, कब केकरा संग का हो जाई ई के हो जानता। ई छह गो चीज मनुष्य के बस की चीज ना। कले जे हे भरत अपना पिताजी के श्राद्ध करो, विधिवत श्राद्ध करो। तमन्ना के छोड़ा भरत अरे फिक्रिया अपना बाबूजी के हो, अपना बाबूजी के कर पहले काम करिया बाबूजी के हो, बाबूजी के कर पहले काम करिया बाबूजी के हो। कुछ न बिगड़ली तोहार महतारी भरत, तुम्हें तारा माई के दोष नहीं तो कुछ न बिगड़ली तोहार महतारी, कुछ न बिगड़ली तोहार महतारी। होइए के रही जम रही हो निहारी, होइए के रही जम रही हो निहारी। अरे मनवा के छोड़ा भरत अरे जी क्रिया अपना बाबूजी के हो। धनंजय सिंह हमरा बीडीसी पूर्व बीडीसी इसाढ़ी आ वर्तमान प्रधान पद के प्रत्याशी ना ई ना हो ना ई ना हो ना इहे तो ना हो जीवन में वो ठीक बा हम जानत नहीं ना। अच्छा सुने माने मतलब का अब थाती देखा दे तो हम थती लेके चल जाए हमनी के सबूरी है ए बबुआ त कुछ ना बिगड़ली तोहार महतारी, होइए के रही जब रही हो निहारी। अरे मनवा के छोड़ा भरत जी क्रिया अपना बाबूजी के हो, अपने बाबूजी के करे पहले काम क्रिया बाबूजी के हो, बाबूजी के करे पहले काम क्रिया बाबूजी के हो। हजार रुपया पुरस्कार परमादरणीय हमारा धनंजय बाबू मान सम्मान यही तरी बना रहे, कोटि कोटि बंदन बा। जी जी पहले यहाँ के बीडी शरण यहाँ प्रधान पद के प्रत्याशी सुनी भैया भैया तने एगो माला हमरा के भगवान रोड़ा के कायम रखे आ जोरदार तनी ताली बजे भैया के नाम हार्दिक हार्दिक स्वागत बा। वशिष्ठ जी के कहला के अनुसार भरत जी अपना पिताजी के श्राद्ध कर्म कैले, गौदान कैले, वस्त्र दान कैले, सबके विधिवत गांव नगर के भोजन करा के अगला दिन एगो सभा होता, अगला दिन एगो सभा होता। काहे खातिर कि भाई अयोध्या के उत्तराधिकारी चक्रवर्ती महाराज राजा दशरथ भरत तारा के देखे गइल बा, ऐसे अब तू गद्दी पर बैठ
कहले कि महाराज ग्रह ग्रहित पुनि बात बसते पुनि बिछी मार अताही पियाओ बारूनी कहो कमन उपचार। महाराज एगो तो पिताजी चल गए स्वर्ग में, भैया चल गए वन में, आ रवा सबे हमरा के कहत नहीं गद्दी पर बैठे खातिर भाग में ना गया भाग के डसलस फिर है हमरा के देखने 1000 रुपया पुरस्कार परमादरणीय हमरा शंकर सिंह जी जी तनी हमरा शहर पर तनी ध्यान दे अभियंता जी तनी हमरा शहर पर ध्यान दे ध्यान दे दुइये गो रचने है भोजपुरी में भरत मिलाप के एगो हमारा ठाकुर जी का रचना लहरी बाबा के न तो हमारे एगो शिकारी बाबा के भाग में ना गया भाग के डसलस अब भइले बाम विधाता थैली हारी गइल व्यापारी बोझल नाव मराता अरे ग्रह के फेर किटो नहीं नजरी अब नय बचक दह खाता अल्लाह अल्लाह करत रहे बीरवाई जरिए सोरी सुखाता अरे लाशी परल बाप के घर में असेनुर धोवली माता अभी झई बनऊ गमनऊ कैले भौजैया संग भराता दैबो है पापिन सापिन से जोड़ल एह पापी देह के नाता बिना शिकारी धेनुहा धारी मरघट अवध जनाता कहले जे गुरुदेव हम ई गति ना यह गति लायक हम बानी ना हमरा लायक हु गति बिया बढ़िया भैया तने ओहे लइया बा अरे गंगा जी के ऊंची बे अररियानु हो तापर बैठ सुभागा कहले जे गुरुदेव गैया नहीं रहबो गोसैया बिनु हो अकेनिया भौजी के निया भैया अरे गैया नहीं रहबो गोसैया बिनु हो केनिया भौजी केनिया भैया ग्राम प्रधान परमादरणीय हमरा इशारी हमरा शंकर भैया तनी फिर मंच पाई आ जाई भगवान से हम यह कहब कि और मान सम्मान ही तरी बना रहा अंतरा के भैया भाव लागी कहतर जे राजा धीराज राजा सुरपुर सिधर ले हरियर गाछी दैबा बिजुली से जरले अरे बिजला के छोड़ली चिरैयानु हो केनिया भौजी केनिया भैया बहुत बहुत मान सम्मान देने हमरा का शंकर भैया के हार्दिक हार्दिक स्वागत बा पिंजड़ा के छोड़ली चिरैयानु हो केनिया भौजी केनिया भैया आज तक तो दुनिया में ऐसा केहू भाई ना कैले हुई जौन भरत जी अपना भैया खातिर कैले कहले जे रघुकुल सूरज गहराइले तोर हाना में रघुकुल सूरज
घेरैले ग्रहण में। अरे मोरा भैया तड़पता रे बिहड़या जू बाना परली चकोहा बीचे नैया नु हो केनिया भौजी केनिया भैया हमरा के बहुत बहुत रुपया पुरस्कार हमरा मुमताज बैंड सुखपुरा के धरती से हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा अरे भैया नाराव विपिन बिहारी जा भगवान विपिन बागी के तरफ से जय हो जय बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा ई प्रसंग पर हमरा के मिलल बबुआ जैसन प्रसंग होके ओइसन मुद्रा होके जी दिनियों में क्या था भाईचारा परम आदरणीय हमरा सुखपुरा के धरती से जी राजेश सिंह जी प्रधान जी के माध्यम से हमरा के प्रसंग पर मिल पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा कहले जे हम ऐसन महतारी पाके हम अकलंकी बानी भाई नहीं अकलंकी पाके ऐसन कु अल्लाह दके अब घाव बिना भैया के ना जा चोरी गोइली बन कल अरे पलैया नु हो केनिया भौजी केनिया भैया चढ़ गई तने बढ़ जा तने बढ़ जा चढ़ गई पनकल पलैया न हो केनिया भौजी केनिया भैया बबुआ कलेज तब का तार इच्छा बा कलेज बिहने पता करी जा हम बने जाई आ सब कोई के लेके जाई सब कोई के लेके गुरुदेव अयोध्या वासी तीनों महतारी सभी लोग चल दिहल बन के और जब जाता लोग मन में इच्छा भइल कि हम भैया के मनाई आ मना के अयोध्या में लिया के उनका के गद्दी पर बैठाई ना तो ई भरत गद्दी पर ना बैठी चल दिहले चलत चलत कहाँ पहुंचल बल सुरसरी के तीर पर सुरसरी के तीर पर हो जा पूरा केवट समाज खलस के रे भरत चतुरंगिनी सेना लेके जाता है राम से युद्ध करे खातिर अयोध्या के राज भी ले ले अभी बनवों में न रहती हैं तब मैं ना डुबाई दो हर एक घाट पर तैयार हो जा आज भारत के हमनी से युद्ध करे के पड़े यदि हमनी के मुई है तबे भरत जी बन के ओर जाई है तो है हमारा धनंजय भैया भाई भरत हाँ हाँ जी जी धनंजय भैया बहुत बहुत रुपए देने पुरस्कार कलेगे तब बूढ़ के बाद हमारा के सवाल बाद में अच्छा लगेला जी एगो पुरनिया कहले जे हो तनी देखल जे भरत के डेग कवना भाव में उठता ई डेग जौन उठता ई युद्ध वाला डेग ना हो पहले उनका भाव के समझो उनका भाव के समझो इशारा पर काम करो एक आदमी के भेजल गई कहले कि हो भरत जी तो बहुत हमनी के गलती काम करे जा रहा अब ले तो ये बहुत गलती हो जाए कहले कि तब वो बान काहे नहीं के चलत हम तो चाहता नहीं कि भरत आज कैसे जियो तारे समस्या वो जगह पर भइल जाके निषाद राज से भरत जी मिलल कहले जे तनी हमरा के रास्ता बताओ कि हमार भैया कवना बने गोइल बने वही पर है भैया कहले जे अगला दिन भरत जी गंगा माई से भीख मांगले
कहले जे माई हमारा खानदान के लोग भीख ना मांगे, छतरी कब भीख ना मांगे, लेकिन आज अपना भैया खातिर भीख मांगत है। का कहत रे ए जाटा शंकरी हो सूरा सारी गाना अब हवा तरनी से भीखी मांगिया अब भागता जोर लेबा दोनों तरह थी दयालु होखी देवी भागीरथी कहले जे पतित पावनी पवित्र लहरिया निर्मल करेलू भीतरिया बहरिया तब भैया बिनु दिलवा कहिया ले पथी दयालु होखी देवी भागीरथी। अब निषाद राज लेके जाते रहे, कहते रहे कि भरत इहे जगह है जहाँ भगवान राम एजे सुतर हले, माता सीता जी हेजे सुतर हले, इहे जगह है जो लखन लाल रात भर टुकुर टुकुर ताकत रहे। वह भाव बजे है घर में हुई नानी बा ए परदेसी सैया राही कमन पाई दो कहले जे हे निषाद ई हमरा के आज हम मर काहे नहीं जा। भरत पलंग पर सुतल बड़े आ हमर भैया एजे पतई पर सुतल ले। कहतर की राजीव नयन के बिना से परेज काहे नइखे जात फाट रे राजीव नयन के बिना से हई परेज काहे नइखे जात फाट रे। ये हमरा धनंजय भैया राजीव नयन के बिना सेज ई करेज काहे नइखे जात फाट रे। हमरा अभियंता जी के सम्मान में जी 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 हमरा अरविंद भैया के सम्मान में हमरा धनंजय भैया बहुत बहुत रुपया देने पुरस्कार फिर है देखी तो हमरा ये बड़े बगले में हमरा शंकर भैया के भाई हार्दिक हार्दिक स्वागत पवन बाबू पवन ठाकुर ग्राम जी जी बीडीसी प्रत्याशी छूछे ले लो बड़ा मला डाले से गोल बड़ा के कुछ देबा बहुत बहुत रुपया पुरस्कार हार्दिक हार्दिक स्वागत बा पवन ठाकुर जी हमरा शंकर सिंह जी के अथु बने प्रेमी बने भैया पिता चक्रवर्ती के कन्या कुमारी ससुर इंद्रासन के आधा अधिकारी पिता चक्रवर्ती के कन्या कुमारी राजा जनक के बेटी हमारा बाबू के पतोह चक्रवर्ती महाराज राजा दशरथ के अरे आजू हमनी के माता सीता यही पतई पर सुतर रही पिता चक्रवर्ती के कन्या कुमारी ससुर इंद्रासन के आधा अधिकारी सुतेली
चटाई के सहेज सुतली चटाई के सहेज ई करेज काहे नइखे जा ठाटी कहले जे त ई भरत काहे खातिर जियत रे दोनों प्राणी तीनों प्राणी वन में आई भरत महल में सुतल बड़े भाव लागल भैया फिर अंतरा के मंगल मूरत सावर सावर औरी गोर जी कानन में वीर लोग होता साझी भोर जी भैया का कही हम कैसे जी दुख अंगेज कैसे जी दुख अंगेज परेज काहे कहीं बतियावत आलो अब बतिया के वो पर हेल के भारद्वाज जी के आश्रम पर पहुंचल बलो आ उन्हें सीता जी सपना देखत रही कहते रही जे हे पतिदेव हम भोरहरिया का सपना देखले बनी जे अयोध्या में कुछ अनहोनी हो गई भैया भाव लागल ए रतिया अरे देखुई सपनावा सजनवा सुन हो रतिया रतिया देखुई सपना जनवा सुन हो ई ठाकुर जी के हो लेकिन अब शिकारी बाबा का कहा कहतरी जे स्वामीनाथ सुनी बात अलाद से न दुख जात सपना रतिया देखूं ऐसा बढ़िया तने कल जे सपना का देखले बड़े समय भी हमारे नजदीक होता ऐसे प्रसंग के हम बढ़ाओ तनी आगे कल जे बस 40 मिनट का बेसी नहीं है कल जे बिरह के अग्नि में जरत आवत देखनी भाई भरत अरे जरत आवत देखनी भाई भरत ठटरी सुखल लकड़ी जनाता ऐसा राम जी कहले जे और का सपना देखलू कहले जे स्वामीनाथ देखने है जे तीनों महतारी के तन पर उजर साड़ी बा तन पर उजर साड़ी आ पेन्हली तीनों महतारी भैया ये हम गांव के बहुत धन्यवाद दे कि हाथना लोग सब प्रसंग सुनतने आ शांति पूर्वक हम ये धरती के हम कोटि कोटि प्रणाम करतने कि आजो हम जान गए जो सतयुग आजो बा बना हई देखी आजो सतयुग बा आजो बढ़िया चीज लोग सुने वाला बा
धन्य है गांव, धन्य है धरती। ये धरती के कोटि कोटि हम प्रणाम करते हैं। कहली जे देखनी अवधऊ झंख आ पक्षी के कटाइल पंख। अरे देखो झंख आ पक्षी के कटाइल पंख। बाउर सोची जीवा अकुलाता ऐसा। तले भी तो बतियाते बालो उन्हें लखन लाल कुल भी जाके कहले सो पता चलो लखन लाल खिसिया गए कहले कि भैया मनवा में न रह दिए भरत तो आज्ञा दो भैया हम उनकर चतुरंगिनी सेना के एक क्षण में गायब कर दे। खाली भैया तार आशीर्वाद चाहे। राम जी कहले जे लक्ष्मण भरत के तू नहीं खजाना। पश्चिम के सूरज पूरब चल जाए हैं, पूर्व के चांद पश्चिम चल जाए हैं, लेकिन भारत ऐसा निखन हो सकता। अभी तो वार्तालापे होत रहे तले भरत जीवन से माता जी तीनों महतारी और सभी लोग भैया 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 कौन भैया तने रुक जाए। बस हम कौना चीज में बने तू ही बताइबो हमरा के। हम माने कौना चीज में बने हमरा का तू ही शिक्षा दबो। अस्थिर बैठो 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 चुप रहो अस्थिर बैठो। कहां के अरे मर गई चुपचाप हम गावत नहीं गावत सुने के बात सुन ना तो जइबो तो जा। कॉलेज बात छोड़ दे रहे थे कॉलेज तब कॉलेज हम कहता नहीं। अभी तो वार्तालापे होत रहे तले भैया भरत आ गइले आ ओइले मिलले ना चट देना जैसे कहो चट देना जैसे डंडा गिरेला भैया के देखते वही तरी चट देना गिर गई। एजा फिर एगो मर्यादा के हनन भइल बा। रामचरितमानस भर में भगवान राम के कबो धनुष तीर गिरल नहीं खे, लेकिन अपना भाई के देखले तो धनुष तीर गिर गई। भैया भाव लागल तन से गिरल चीरा कहीं धनु ही कहीं तीरा तबीर से मिले ले राघु बीरबो ही धारिया। बीर से मिले ले रघु बीरबो ही धारिया। भरत जी राम जी के मिलन कैसे भइल जैसे एक एक मिल के 11 हो जाला। अंक से मिलल अंक देह निष्कलंक जी प्रेम के सागर मथि के मन के मयंक जी। मन के मयंक माने चंद्रमा जैसे सागर के मथि के मंथन से चंद्रमा के उत्पत्ति भइल। तब अंक से मिलल देह निष्कलंक जी प्रेम के सागर मथि के मन के मयंक। बबुआ के चूमस सीरा धुर झारस हीरा